जन आविया जट ऋषियां जपिया जाप। सोलखियां ने बचन दियो बठे नाथ निरंजन आप। एक माइक दो आने, माइक दो, हाँ, करो जबर चेपे है तो। देखो, बैरजी रे मारे देशनो करन हांकारे रो ई बड़ो हारो होतो। अर इयां बैठा रहता नी बराबर। ओ, ए के पहले काम यहाँ हो रहा हूँ, काई हांकारो कितो लंबो देणो पड़ गयो है। हाँ, जाओ, जाओ। तो भैरू महाराज मारे देशनोक रा बहुत ही गुणवान आदमी है और बहुत ही बढ़िया हंकारे। माने कोई तो ढोलक बजा, हाजरी बजावे, कोई पैड, कोई ऑर्गन, कोई जिंदा, बंदे कने हंकारो माइक होतो। अर वास्ते में अर महाराज हंकारा देवणा हारू होता नी। जणे इयां बैठा ही फूटरा लागता, सबार में गणेश भगवान आल दई। Hello, hello. तो बा टेम होती जिकी टेम में 60-70 किलो रहा, और अब आपां 7-8 किलो री बैठा है। हाँ, तो इर वास्ते बात गौर कर सुणिया कि आज तो आ लीला सब निरंजन नाथ बाबे री, भगवान शंकर री है। और कलयुग में देव है तो शिव श्री नखत बना, बालक रो रूप है, सिद्धि पुरुष रो अवतार है, सुरग रा देव है। और जिको आत्मा हूँ याद करे बीरा बेड़ा पार हुए। पार हुए। विश्वास राखे जने। हाँ। बिना विश्वास खेती को पाके नी। के बात करो? जेठ आषाढ़ रे महीने हाळो जो करने जावे नी, तो बीज निर्माण करे, बीज यहीं बाहर आवे। हाँ। बाकी उगे जण भगवान कृपा किता फूटरा उगे। ओहो। हारिया डगडगाट करन लाग जावे। हाँ। तो जाई नखत बना रो और दादे रो नाम है। आत्मा में आदमी भगत ले ले तो फिर आधी रात टेम रे मायने हाजिर होवे। 25 वर्ष रो बेटो है जो उत्तर दे दे, बाकी नखत बना उत्तर को दे नी। हाँ। बेटे ने कहन, बेटा लोटो भर लाई के पग भागोड़ा थोड़ी उठ जाए वास्ते ही उठी जे बैठ जाए। सही लियो रो। लेकिन नखत बना उत्तर को दे नी भगता। हाँ। आ एक कलयुग रे माई नखत बना री एक ऊजळी जोत है, री जोत रा दर्शन करिया हूँ, और आ निर्जन नाथ बाबे री भभूति लिया हूँ बेड़ा पार हुए। पार हो जावे सना। वाह। तो मादल सिंह जी सोलंकी होता। हाँ। सोलंकी री ढाणी रा रेवण आला। हाँ। और मादल सिंह जी रे गोमन सिंह जी एक ही बेटा होता। अरे। और गोमन सिंह जी रे संतान ही कोई। हाँ। और मादल सिंह जी 16 ही ढाणियां होती, होळी ढाणी में। हाँ। गांव में मानिस्ता आप होता, लेकिन एक कमी होती काई, निपूतरा होता। हाँ, पुत्र कोनी हो। हाँ, जण गांव रा मुंडो को देखणा चावता न कहता ठाकरा, कणी दोपहरी टेम आया करो, दिन गुणा हुगन मोळा हो जाओ। हाँ, हुगन मोळा। पर मारवाड़ में हुगनी घणा तो। हाँ। हैं? हुगनी करड़ा है। हाथ में खाज हाले जण के रिपिया आए। हाँ, आई नी। जीभ माथे खाज हाले जण के कोई रसगुल्ला लाडू जिमाई। लपलपियो। पण गोदी में खाज हाले जणे बाटा कब्जा आई बचे। जय हो। तो माधव सिंह जी मन में विचार करियो रे, 16 ही ढाणियां है, आ बात री आछो करे है, पण बेटी आठा जावता बात रिया कम बैठे। तो मन में विचार करियो, हालां द्वारका रे नाथ रे दर्शन करने वास्ते भगवान रे। और बिल जरूर द्वारका रो नाथ मिली तो पर बेड़ा पार करी। पार करी। तो माधव सिंह जी जावे रस्ते में, मैं तो मन में विचार करियो रे भाई, नुगरो आदमी होय नी जिकरा दर्शन मोळा होया करे। मोळा वे। कबीरदास जी महाराज एक दूहे में कह्यो है, नुगरो नर एक बुरो पापी मिलो हजार, अर एक नुगरे के शीश पर तो लख पापियां रो भार। भार। नुगरो आदमी मिले नी जिके ना तो वो पापी मिल जावे तो बीरा दिन गुणा दर्शन इता नुगरा जिता खराब को जा नी। हाँ। नुगरो मिल जावे नी, रोटी मिले कोनी, आठ पोर मिले, हो सके 2 दिन ही लाग जावे। इर वास्ते के नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार। हजार। एक नुगरे के शीश पर तो लख पापियां रो भार। भार। तो ए निर्जननाथ बाबो द्वारका रे नाथ रे घाट रे ऊपर मिल जावे। हाँ। और बठे देखो गुरु धारणा करे और वचन देवे। और काई बाबो देखो बेवता बेवता कोलाई जी कपिल मुनि भगवान रा दर्शन करने आवे है। और काई देखो आ 16 ढाणी बिच आवे और काई बातां बण जावे भंवर सा। अरे दिखणी धरा सूं हे आयो रे जोगीसर, आयो रे जोगीसर वो। अरे बाबा उतर धरा ने समझा। अरे कैलाश भाई बड़े भाव दोनों हाथ उठा बना जयकार लगाणी है। बोलो भभूतार सिद्ध महाराज की जय हो, जय हो। बोलो गुरु निरंजन नाथ बाबे की जय हो, जय हो। तो जिण टेम में केवे सरना, उत्तर धरा सूं आयो जोगीसर, दिखण धरा ने जाय, चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरिये रो मास। भादवे रो महीनो, बाबो कमंडल झोली लेपणा और कोलाई जी रा दर्शन करने वास्ते आवे। हाँ। और रस्ते रे मांय सोलंखिया री ढाणी आवे। हाँ। बिण टेम रे मांय कवि कल्पना करे, जूना जोगी जर्जर कंता पेरण भगवा भेख। एक सुल में जोगी रमता आया जठे मादळ करियो आदेश। अब बाबो निरंजन बेवता बेवता दिन बदी री बेळा होती। हाँ। और आ सोलंखिया री ढाणी आई, रस्ते रे मांय बिरखा बरसती, भादवे रो महीनो होतो और झड़ी लागोड़ी होती। हाँ, बिजलियों चमके। सोलंखिया ढाणी में के बुजुर्ग आदमी हथाई करता हा। और बाबे पूछ्यो, भाई, ओ किसो गांव है? केयो, बाबा, सोलंखिया री ढाणी बजे। केयो, भाई, अठे एक म्हारे मादल नांव रा सोलंखी है, द्वारका आया, गुरु धारणा करी, म्हारो चेलो है, और चेले री ढाणी मार्ग किसो जाई, बताओ ना भाई। हाँ। बैठोड़ो के, बाबा, मार्ग तो पादरो ही जाई, पण बिरखा बरसे है, भादवे रो महीनो है, झड़ी लागोड़ी है। अरे बाबा, कठी मगरे री धरती में पाणी रे हागे बुआ जावला, बाकी ढाणी तो मार्ग ओ पादरो ही जाए। हाँ बाबा, ध्यान रखिया। तो अठीने निरंजननाथ बाबो सरना रवाना हुए। हाँ। और अठीने भभूता सिद्ध रा मां चिलको मिलको दिन होतो जण अपर मारवाड़ री टेम रे मांयने दुवारी री बेळा हुए। भभूता सिद्ध रा मां खांदे नेजणो, हाथ में गूणियो लेपणा और बाड़े रे मांयने गायां री दुवारी करने वास्ते जावे है। जावे। और टोकड़िया छोड़िया गायां खानी और गायां दूध पावसे। अठीने निरंजननाथ बाबो कांई देखो ढाणी में प्रवेश हुए है और किसी प्रकार ये अलख जगावे, हेलो करे, कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। अरे मारग बीच में हे ढाणी रे आई बीरा, अरे ढाणी ढाणी आई रे। अरे जोगीसर लियो विश्राम। अरे मारग बीच में ढाणी रे आई रे। अरे जोगीसर लियो विश्राम। अरे ढाणी रे बेला दिन रोज को। बोलो भभूता सिद्ध महाराज। अरे देख स्वामी ने, अरे गायां रे चमकी रे, गायां चमकी बाबा, बाबा रे, औरत बोली रे सवाल। अरे पड़ जो रे बाबा, थां पर दी रे दिया। बाबा पेरे रे पेणो थाने ना देवो। अरे मगरियो रे रावणो रे जठे। अरे सिद्धन बनाई धणी धणी ओ। अरे के जड़ रूप लागे स्वामणा रे। राम, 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 राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। बोले करिया नाडी रे श्याम की जय हो। अब जिकी टेम रे मांयने सजना केवे, मारग बीच में ढाणी आई, जोगीसर लियो विश्राम। विश्राम। ठंडी बेळा दिन रो चिलको, माता भिड़कमल गायां ने दूवण जाय। भभूता सिद्ध रा मां टोकड़िया छोड़िया, गायां दूध घांटा घांट पावसी। अठीने बाबो ढाणी में प्रवेश होया और अलख जगाई, हेलो करियो। अर कोई कहे मांई बाई हुवे तो बारे आवे, रावळे सातूं री सार लेवे। लेवे। अब सजना का तो गायां दूध पावस्योड़ी, का बाबे री आवाज सुणी ने पासला फोर फोर गायां तो जावे बाड़ा रे ऊपर कर खूंटा लिया ही। हाँ। बाबू तसता मां मन में विचार करियो, गायां कदी पग उठावती कोनी, आज बात कांई? गायां ने कांई हुयो? पाछल बोर देखे बाबे रो डागमरियो भेख होतो, जूना जोगी जर्जर कंथा पैरण भगवा भेष। देख सुन में जोगी रमता आया, जठे मादळ करियो आदेश। आदेश। वाह। अब जिकी टेम रे मांयने गायां चमकी और बबूता सिद्ध रा मां केवे, बाबा घड़ी आई तो रुक जाओ तो थारे कोई भटिंडा आळी गाड़ी थोड़ी चूके। हाँ, थाने चा पावती। टोगड़ियां ने दूध चुंगा देती, दूध होतो जण बाबा थाने चा पाव देती। अरे नहीं जण मरण जोगा एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिकां ने पैणो ना क्यों कोनी पिए। कड़ाक बोलिया। अब दिन बेटी री बेळा होती, आधो दिन मांय अर आधो दिन बारे, भगवान री बेळा होती, बाबे मन में विचार करियो, बेटा ढाणी आपां रे चेले री कोनी। रॉन्ग नंबर है। हाँ। पण बाबे कह्यो, भाई, मने क्यों पैणा पिए, पैणा पिए थारी जावड़ी औलाद ने। कह्यो, बाबा, म्हाने तो औलाद है ही कोनी। बाबो ही कम थोड़ी है। बाबे ने कांई, भाई, ढाणी रे मांयने औलाद को निपूत रही बैठा। पण बाबे तमो घणी रे मांयने कह दियो, राजा जोगी अग्नि जळ ज्यांरी उल्टी रीत। रीत, डरता रहीजो परसराम जी थोड़ी पाळे प्रीत। बाबे कह्यो, भाई, पैणो ही पी, औलाद होई, बातां सगळी होई। हाँ। पण हमें जिका वचन निकलिया है नी, हाँ। बे पूरा होई गयो। अरे। ए कदी खाली को जा, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई। जाई। बस प्राण चलिया जावे लेकिन वचन नहीं जावणा चाहिए। जद जा अपणी रा नखत बना री सेवा सफल होवे भक्तों। हाँ। इयां कोनी, दो दिन अगरबत्ती कर दी, पछे के, ठीक है, नखत बना म्हारे भाई रे भलो ही को करियो, नखत बना कांई। हाँ। दो दिन मन कांई तपस्या कर, तपस्या करो नी जण नखत बना मिली, दादो मिली, वास्तव में मिली, विश्वास राखो जिकां ने मिलिया है। और एड़ा एड़ा भगत है जिका उठा लीजे बड़े भाव सूं, दोनों हाथ लगा दो, जयकारो दादे रो। बोलो बबूता सिद्ध महाराज की जय हो। आज ई कलयुग रे मांयने दादे रा परचा है भक्तों। वाह भंवर जी। और नखत बना रा परचा है, गावणिया गा नहीं सके, लिखणिया लिख नहीं सके, इतना तो दादे रा परचा उड़ा है। हाँ। पृथ्वी परवड़ सात समुद्र पार नखत बना भक्तों रो हेलो हुणे। बाकी हेलो कोई हुणण आलो और हुणावण आलो होणो चाहिए। हाँ। एक तो आत्मा हूँ रोवे, आत्मा सो परमात्मा। परमात्मा। आत्मा हूँ रोवे नी जिके री परमात्मा अरदास सुणे। अर एक खाली आऊं ही दलडो फाड़े, बोबाड़ियो करे। ऊपर ऊपर ही। हाँ, जण कहते भेड़ा बोलो रे कनी, डबे कनी। छाती रांधे तू तो। माथो खा गयो रे। तो इर वास्ते कांई है के रोवणो चाहिए आत्मा, जण जा अपणा नखत बना हेलो सुणे। सुणे। तो बी जागा बाबो मन में विचार करियो, ले भाई, आ ढाणी आपां रे चेले री कोनी, रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे। बाबो कमंडळ झोळी उठावे है और किसी प्रकार देखो बठूं रवाना हो जाए, में अंधारी रात होती। और अठीने मादळ सिंह जी और गोमत सिंह जी दोनों बाप बेटो खेत हूँ ढाणी आवता और अठीने ढाणी बाबो रीसण हो पणा जावता। तो कांई देखो आपतरी में बीजळी रो पड़ाको पड़े है। हाँ। और कांई देखो बाबे रो ओळखाण करे, कांई बातां बण जावे। जावे भक्तों। वाह। अरे कमंडळ झोळी बाबे हे लीना रे बगल में, हो लीना रे बगल में वो। अरे जोगी रे झपटियोड़ो। अरे कमंडळ झोळी बाबे, अरे लिया रे बगल में, लिया रे बगल में रे। अरे जोगी म्हारो झपटियोड़ो। बोलो बबूता सिद्ध महाराज की जय हो। कियां हुण रिया नी, हावळ आत्मा लगा आपणा। हाँ, जणे तो ठीक है बेड़ा, नहीं जणे परभात रो टेम है, क्योंकि जागरण सत्संग में जावे नी, जणे कीं न कीं पल्ले पड़नो चाहिए। हाफा नी प्रसाद जीमर नहीं आणो चाहिए, क्योंकि जैसा जीमे अन्न वैसा होवे मन, जैसा पिए पाणी वैसी बोले बाणी। जैसा का करोगा संग र वैसा लगेगा रंग। रंग। काळिये कने गोरियो बैठे, रंग नहीं भिळे नी तो अक्कल आ जावे। आ जावे। पण लखण नी जिका लाख कोस कियां पलटे कोनी, बे हागणी रे। तो बी जागा हुणिया हागळा भलो, देसी चीज है, देसी चीज कम जरे, देसी घी कम जरे, क्यों डालडा जरे आजकल। जण देसी जरे कोनी, देसी घी कम जरे, देसी बाजरी कम जरे। कई सो भी नहीं दिखावे। और देसी बात है नी जिकी कम जरे, हीदी केवण म्हारे बारू संगाला हीदी के, हागळे के, के डांगा लिया ऊबा, देखो व्यवस्था को बणे नी, कहीं कहीं थोड़ी घणी होणी चाहिए। एक बजा दो बड़े भाव बारे संग रे वास्ते ताली। सभी भक्त, क्या बात है, माता बहना भाई बंधु, जियो, जय जयकार, जय जयकार। व्यवस्था बनाणी बहुत दोरी है, और व्यवस्था रो आशीर्वाद केरो है, साथ केरो है, भक्तों रो है। भगत बढ़िया रेवे नी, जण बारू संग रो मन है जो आगे नहीं बधे। तो बी जागा कमंडल धोळी बाबे लिया बगल में, जोगी झपटियोड़ो जाय। रात अंधारी मार्ग नहीं सूझे र झिरमिर बरसे मेव। मार्ग भीज्यो और कमंडल भीज्यो और भीज्यो जोगीसर आप। अब बाबो बठूं रवाना होण लागा, ढाणियां लगे पांच सात जणा भेळा होया। के ओ बाबा, रात भर ठहरो, थारी सेवा करां। बाबो के बस ठहरी उड़ाई, हाँ, हमें सेवा में कोई थोड़ी घणी कमी है, बाकी वही पगां फुर्ती राखी है। फुर्ती राखी है। हमें भाई रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे है। हाँ। क्योंकि सरवर तरवर संत जन चौथा बरसे मेह। परमार्थ रे कारणे आ चारों धारी देह। देह। भगवान रो अवतार क्यों है? या तो धरती माथे पाप हो गयो है। हाँ। पाप फैल गयो, नहीं तो भगवान ने अवतार लेणो पड़े। लेणो पड़े। या धर्म री नास्ती होण लाग गयो है। और या कोई विष पैदा हो जावे, जद जा अपणा भगवान ने अवतार लेणो पड़े। जैसे बाबा रामदेव जी महाराज ने अवतार लियो, भैरव नाम रो राक्षस होतो, वध करियो। और 12-12, 24-24 कोस तो ने गांव रा गांव खाली कर देतो, जिके रो बाबा रामदेव जी महाराज वध करियो। अरे। नहीं जरा मिनख कठे होतो भगता अठे। आंखें देखो गोला दो। आओ। पण आज आ कृपा अवतारी री है। हाँ। तो आपां री धरती रे मायने विशेष बात ध्यान राखणो है कि भभूता सिद्ध रो अवतार क्यों हुयो? कि भभूता सिद्ध रो अवतार इण वास्ते हुयो कि धरती माथे पहणो नाग हुयो। हाँ। और पहणे नाग ने खपावण वास्ते दादे रो अवतार हुयो। हाँ। जय हो। हाँ, गुप्त है, दाब लो बात है, दाब जड़ी है। दाब लो। गौ माता रे नाम माथे देवो उसका ही बेड़ा पार और नहीं देवे उसका ही बेड़ा पार है। पार है। बस। बखारी में आऊं काठा। तो जद दादे भभूता सिद्ध रो अवतार होयो है, पहणे नाग ने कब्जे करने वास्ते। ई धरती रे मायने पहणो को केवत अंसर न, मारवाड़ी भाषा शुद्ध करी हुई होती। चोर नाग। या चोर नाग, या पीवणियो नाग, या बासक नाग, या जमी मालो नाग। लेकिन पीवणो नाग को कहते हैं, क्यों पहणो पहणो करतो नी, माचाल पागे कन तैयार लागतो। हाँ। हाँ। इत्ता अठे पहणा होता। आज दादे रो अवतार होवे। अरे विष कांठे रो पापो काटे। बजा दो ताली बड़े भाव दादे रे वास्ते। क्या बात है भक्तों। अने मिनख बैठा है, देख लिया बोले दिनों के इत्तो बड़ो मेळो लागोड़ो है। अरे कठी केरी बिच्छू रो कांटो को लागे नी, आ परवाई बाजर, ए बरसाळे रा चौमासे रा टेम है भलो। अरे नहीं तो नखत बना रो दादे रो वचन है कि कठी लाग भी जावे नी भूल रे मायने तो आ ऊजळी रेत है लगा लिया, आ आसका करी मानू हूँ के। हाँ, भभूति करी मानू। अरे याद कर लिया थारे जे जहर चढ़ जाओ तो दादे रो, भभूता सिद्ध रो, नखत बना रो नाम मत लिया ना। हाँ। ए बचन अठे होड़ा है। जद आज होरे आस बैठा नहीं, होरे आस रेवण कठे। अण के ये टिलडा टिलार दौड़े। टिलडा टी एक आई है। इरकान हैंग लोरे बतूलिया हो जावे। लोरे हो गया हगड़ा ही। हैं? जे मोटोड़ा आ जाओ जणे। जणे बट काटी नहीं जाओ। दौड़ जाओ हगड़ा ही। हाँ। इर वास्ते नखत बना रो दादे रो दरबार है। बस ठीक है। ऐ भला भली आपां री राखे, ऐ आपां री लाज राखे, ऐ आपां ने तारे। कृपा करे। हाँ, तो काई देखो कवि कल्पना करे है और किसी प्रकार देखो मादल जी सामी मिले और काई दादे री महिमा बणे और काई बातां बण जावे। अरे मादल जी रे बाबा, हे सामी रे मिलिया जोगी, अरे सामी सामी मिलिया रे, रे। अरे थारे गोमंड लागे रे पावे। अरे मातल जी रे बाबा सामी मिलिया। अरे गोमंड लागे पावे। अरे आज जोगीसर थारी पधारो, बाबा सेवर करा नर नार। अरे मगरियो रे जावड़ो रे। अरे आज जोगीसर, अरे थानी रे पधारो बाबा, अरे थानी रे पधारो रे बाबा, रे बाबा, सेवा रे करे नर नार। अरे मगरियो रे राम रे। राम, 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 राम। बोलो भभूतानंद सिद्ध महाराज की जय हो। जय मोड़ी पड़ गई भाई। हाँ, मोड़ी पड़ी है, पड़ी। ज्यां रात ढले नी, ज्यां जय दंबे। आंख फाटे। पण आनंद लिया बोलो। आनंद कणा आज आवे, रात ही रात ना आवे, बखावटे ना आवे, हो सके आरती वाले टेम नहीं आवे। की ठा कोनी। के ना आवे ही कोनी। क्योंकि वो आपणो हूज्यो के स्पीकर नींद आवे कोनी, स्पीकर तो भाईड़ा तो चुड़के ही कोनी। दिन ताई पहाड़ हुई फोरे कोनी। लोरो हो जीवे। हाँ। नींद एड़ी चीज होवे, हुली माथे आ जावे, काई बात करो। नींद री भूख री तो लीला ही अलग है। हाँ। पण थोड़ी उड़ाया, बड़े भाव जगह लगाया। बोलियो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो, जय हो। अभी जागा, हाँ। मादल जी सामी मिलिया, गोमंद लागे पांव, आज जोगीसर ढाणी पधारो, थारी सेवा करे नर नार। हाँ। केवो बाबा, इतो काई मोड़ो होतो, आपां ढाणी में ठहर जाता। बाबे केवो भाई, आपां ढाणी केड़ी? किसी? के आपां मार्ग रे ऊपर होती, केवो भाई, बठे एक औरत ऊभी है, आवे जिके ने पहणा नाग पावे। गोलियां काढे। हमें ई ढाणी में रही नी, जिके ने पहणो नाग तो पी। पी। के वो तो औरत रे मुंडे हूँ वचन निकल गया, शक्ति रो रूप हो। और दिन बदी री बेड़ा होती, और वो वचन तो हमें हो गयो, ई ढाणी में रही नी, जिके ने पहणो नाग तो पी। पी। मादल जी कह्यो, बाबा, बा औरत कदी कह नी कह कोनी। बाबो के हुगन वाला म्हारा होता, दो चार गाळा हूँ खार आयो भाई। हाँ। बाकी पराई पीड़ ब्याव जैड़ी हुए, पराई पीड़ हुए नी तो दूसरे ब्याव जैड़ी लागे के इने की कोनी हो तो यूं बैठो हाँ ही करे। अरे इरे तो जीव झगड़ा लागुड़ा है, पण नहीं। इर वास्ते मादल सिंह जी कहे, बाबा, बिल जरूर आयो तो ढाणी हालनो पड़ी। हाँ। कहे मादल ढाणी हालां कोनी। और थे होळंकी हिरदार का तो नेम पकड़ो, नेम पकड़ो दो, और वास्ते में दो चीज आपां हिंदू संस्कृति में होनी जरूरी है। दो चीज कान खोल सुणिया, बहुत गौर कर पणी। और हर घर रे मायने काम री चीज है कि दो चीज मध और मीठी जिके रे घर रे मायने नहीं प्रवेश होवेला, वो घर है नी जिको एकदम स्वर्ग समान होवेला। बठे देवता ही विराजमान होवे, बठे सत्संग करे तो ही सफल होवे, बठे जागरण लगावे तो ही सफल होवे, बठे माळा फेरे तो ही सफल होवे। सफल होवे। और जिके रे घर मायने दो चीजां वापर जावे नी, जण सदा चौक को माचो ही को छोड़े। हाँ। तो धर्म आपां हिंदू संस्कृति रे मायने कोई देवता री सेवा करां, दो चीज घर रे मायने नहीं होनी चाहिए। आ निर्धननाथ बाबे रा वचन देवड़ा है। अगर बात आछी लागे जण ताळी बजाए बड़े भाव। हाँ, बड़े। हाँ, हाँ, बड़े है। हमें बजाए देखणी बात, हमें उठा अपना दोनों हाथ उठाओ देखणी। इस चीज रो परण होणो चाहिए सदा। जिकर आया घर नहीं है। बांरा घर देखो और जिकां रे घरे है बांरे देखो, रोजीना बॉक्सिंग बाजा करी करे रोटी को जीमण दे नी। नहीं जण कर देखो। ना होरे हांस जीमण दे, ना कोई होरे हांस जीमे। हाँ। उठा लीजिए बड़े भाव दोनों हाथ। बोलो प्रभुदास सिद्ध महाराज की जय हो। और विशेष कई नखत बना टाइगर फोर्स में कई कार्यकर्ता होया है, जो भी भगत जुड़ियोड़ा है, बांरो अभियान यो नशा मुक्ति अभियान। और भगतों, वास्तव में परण झालणो है काठो, और नखत बना री और दादे रो ओ ई कहणो है, हिंदू सनातन रो ओ ई कहणो है कि दो चीज रो नेम राखणो है। और दो अगरबत्ती करिया, बिल जरूर करो जण तो हालूं ढाणी, नहीं जण भाई ढाणी कोनी हालूं। कह्यो बाबा थे कहो जे करां। बाबा स्याणा हो नी। हाँ, तो बाबे ने कह्यो बाबा राजी खुशी हालो, मर्जी थारी है नी, म्हे बाप बेटो दो हां, थे हो एकला, रोई रोई मामलो। बाबा देख लो, ऊंट ले जा जणे। नहीं जण खांदे माथे उखण ले जा। बाबे मन में विचार करियो बेटो दो ही माटी रा ही बुरा होवे। बुरा होवे भगवान जी, देख लो। जय हो। तो जण काई कवि कल्पना करे है, काई बाबे ने मना पणा ले जावे, काई बा रचना बणा दे, काई बातां बण जावे। बण जावे, बण जावे। ओ मनाया जोगी शरण, अरे ढाणी ढाणी लाया रे, अरे बाबा धूणो रे लगायो बिच झाड़ रही। अरे मनाया जोगी ने ढाणी रे लाया, अरे धूणो रे लगायो बिच झाड़। अरे 12-12 बरस तपियो जोगी। अरे मादळ जी रे बाबा, अरे अरज गुजारी बाबा, अरे अरज गुजारी बाबा, अरे सुण रे स्वामी फरियाद। अरे पहले जलम रा पाप करियोड़ा बाबा, अरे करणी रो भेद बता जमो। अरे थारे को मंदिर ना कोई पुतली, बाबा ना कोई आसरो ना करे। अरे मगरियो रळी नाम। सगळा बड़ा भाव दोनों हाथ उठा बना जयकार लगे, बोले भभूतास सिद्ध महाराज की जय हो। बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। सिद्ध श्री नखत बना जय हो। आपां रे काई मारवाड़ धरती मांय जय लंबी है बोलो, जितनी ऊंची खांचे नी, जितनी लंबी खंचे। बधे। ऊंडी जय। ऊंडा नीर उण देश रा, थोथा थळवट देश, जठे रमगी जोगणिया बठे निव निव जाय नरेश। नरेश। ई धरती ने निवण करने वास्ते आवे भगतों दूर दराज। हाँ। और आपां बहुत बड़ा भाग आला जो देवता री धरती रे ऊपर आपां विराजोड़ा। हाँ। अपने आप में बहुत भाग वाला हां। जण आज सती, सूरवीर, दानवीर, दाता, ऋषि, मुनि, देवी और देवता री भूमि रे ऊपर बैठा हां, बड़े भाव। नहीं जण लारे लॉकडाउन झड़िया घणी ही बाहरले देशां रे मायने। हैं? पण आपां भाग आला हां। आज आ कृपा सभी आपां रे राजस्थान में जितना ही देवी देवता होड़ा है, बी देवी देवता री कृपा है। जद मादल जी बाबे ने मना पणा ले जा, मना जोगी ने ढाणी लावे, धूणो लगावे बिचे गवाड़, 12-12 बरस तपियो जोगीसर तपियो छठ 12 मास। 12 साल रा बचन होता, कि 12 साल में पेणो नाग आ जावे तो मैं भी दर्शन कर लूं। है केड़ो? है नहीं जण पेणे ने पछे खपावणो पड़ियो, पाछो अवतार ले पण और तो काई होय। 12 साल बीत गया, बाबे ने पेणो नाग मिलियो कोनी, ना दर्शन होया। और समाधि टूटणे रो टाइम आ गयो। बी टेम रे मायने बाबे पलक उघाड़ी, पूछ्यो, म्यादल कांई इंछा है? के बाबा इंछा तो कांई है, बाकी कदी मारवाड़ मगरे धरती रे मायने आया हो तो बाबा सब ठाठ है, धन पशु जमी जायदाद घणी। थारी कृपा है। थारी लीला लहर है। माने एक ही औलाद है, इरे संतान है कोनी, गांव रा मोसा देवे है। और इर वास्ते बाबा मैणो भांगणो है और कोई बेटा लारी पग मोक्ष हो जावे। ज्यादा हेन तेन करे जणा आजकल जुग रा बेटा है जिका थे देखो ही हो। हाँ, कलयुग रा बेटा देखो नी, सतयुग रा बेटा तो सरवण जैसा होता, लेकिन कलयुग वाला हम नाम रा ही सरवण है। हाँ। हाँ। वरदास रे करुणा। अरे, तो बी जगह निर्धननाथ बाबा री कांई कृपा हुवे और कहो मादल म्हारे कन तो धूण में भभूति है, तुम्बी है, तुम्बी रे मायने है जळ। तुम्बी? तुम्बी, हाँ। संतां कन होया करे तुम्बी। आ 13 गुणां री तुम्बी है, गुरु गोरखनाथ जी महाराज झाड़े हूँ सिद्धि करोड़ी है मंत्र हूँ। आ तुम्बी संतां कन होवे जिकी। तुम्बी ते में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण। तुम्बी रा गुण जाणना जरूरी हुवे। हाँ। तुम्बी ते में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण। तुम्बी बाबो जी केवा, तुम्बी हाथ में लेवड़ी होय नी, जण के महाराज आ गया भाई। बापड़ा। बापड़ा। घरे हूँ थोड़ी मिर्ची बातड़ो करो, बाकी संतां वास्ते देसी घी रो लिप लिपियो बणा आपणो जिमावणो ही पड़ी। तुम्बी बाबो जी केवावे, तुम्बी परदेसां घुमावे, तुम्बी तिरे और तिरावे, तुम्बी कूटे और कुटावे, तुम्बी लाडूड़ा खड़ावे, 13 गुणां री तुम्बड़ी रा गुण गोरखनाथ जी गावे। गावे। के मादल ओ जळ है तुम्बी रो, और आ धूणे री है भभूति, विश्वास राखिया, नेम और किरी माथे बया, और तन मन धन हूँ ई धूणे री सेवा करिया, आ लो भभूति। हाँ। कांई भभूति देवे और कांई वचन देवे है, और किसी प्रकार मादल सिंह जी सुणे और कांई राम सभा सुणे और कांई बातां बण जावे। बण जावे सना। क्योंकि जागण में जावे जण समझ में आवणी बात जरूरी हुवे, नी जण रात है, नी स्पीकर और लड्डा लड पोंती आवे। अब ऊपर रोज को रे बटीड़ लागोड़ा। दिनों के गांव गवाड़ रे में चमगूंगो ओड़ो फिरे हित गयो जागण में। कहीं पल्ले पड़ियो के पड़िया ने देख ले। बगनो कर दियो बस। बगनो ओड़ो फिरो नी गांव रे मायने। तो ए पल्ले पड़े से ना, पण हमें परभात रो टेम है, ढलती बेला रो बात है। हाँ, परभात रो समय है। हाँ, अरे बड़े भाव बैठ पणा सुणिया, हमें ज कांई आनंद आवण वाली बेला है। अरे आनंद हमें ही आवेला। देख लिया। अरे वास्तव में बारू संगां रे गेट के मायने बड़ेला और सभी भक्त राजी होवेला। होवेला। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। लार रे जो। अरे ले रे भभूति वो, ओ दीनी रे जोगीसर, अरे दीनी रे जोगीसर वो। बारू संगां लो निवेदन, थोड़ी थोड़ी चा बणा लो ने, हमें आधी ढळ गई है, दूध फाटणे डर है, थारे काबू करोड़ो है कठे। हाँ, क्योंकि आधी ढळे जण दूध फाटणे डर है, आधी ढळे जण आंख फाटण वाली बेला ही हमें। नींद वाली बेला हमें, इस वास्ते थोड़ा चेतन होया भाई। बहुत बहुत धन्यवाद है थारो। एक बात है, दादे भभूता सिद्ध रो नखत बना रो कलजुग रे मायने नाम अमर होयो है, लेकिन सेवा रे मायने और संग रे मायने बारू गांव रो नाम आज दादे रे चरणां रे मायने राख्यो है। बहुत बहुत धन्यवाद है। और व्यवस्था तो करे जण तो एड़ी करे नी, मारे भैर जी कहता जण लाली ओट हू जेव काठो चुसका ही कोनी। जिते 2-3 दिन पांचम और छठ सातम तीनों ही ऊपर के टिप जावे, बस जाग जावे वाह। नहीं जण करे जण भाई बारू संग जेड़ो व्यवस्था करे। और वास्तव में होणी भी चाहिए, क्योंकि खारी केवण आलो खारो लागे, खारी केवण आलो खारो लागे। और वास्तव में लागे। कांई केवे देखो। अरे ले रे भभूति, हे दीनी रे जोगीसर, दीनी रे जोगीसर वो, सर वो। अरे बाबा दे दी रे म्यादल जी रे। अरे मेरे भभूति जोगी। अरे दीनी रे म्यादल जी रे। अरे पेलो रे पोतो भभूत रे लोसी। बोलो भभूतदास सिद्ध महाराज की जय हो, जय हो। बोलो सिद्ध श्री नखतबना की जय हो। ले भभूति दीनी जोगीसर, दे दी मादल सिंह रे हाथ, पहलो पोतो भभूतो होसी। बाबे भभूति दीनी, बचन दीना, कह्यो, मादल सिंह कह्यो, बाबा एक रो तो बस कांई देवो, दो चार दो तो भाई ढाणी आळा ने ठा पड़े भाई, हम ई ढाणी मायने टाबर है। कई ओळ बोलाई, कई शाबाशी लाई। बाबा, म्हारे तो घर आवणो ही लोकां आस छोड़ दी। भाई, ई घरे कोई टाबर होवे, कोई जावणा पड़े। घर री गळी छोड़ दी। बस एक रो तो किए ने बड़ो कां और केने छोटो कां, एक आंख रो कांई मीचे कांई उघाड़े बाबा। पाछा आया हो, 12 साल धिन घड़ी धिन भाग थे बोलिया हो। जण बाबा वचन तो देणो पड़ी। पूरा ही देणा पड़ी। हाँ। के वचन है भाई, नेम और क्रिया माथे भाई, बाकी हमें एक पहलो पोतो वेला और भभूतो नांव वेला और बिने धूणे माथे चढ़ा दी, जणे तो पेणे नाग ने रमाई, ढाणी में रह जाए, जणे भाई ओ पेणो नाग तो पी। पी। क्योंकि लक्ष्मी रूप रे मांयने औरत है, औरत है जिकी लक्ष्मी रूप में। और दो प्रकार री होया करे, एक तो बहुत बढ़िया होवे पग आली, जिके रे घर रे मांयने कीं होवे कोनी, बाकी बीरे पग फेरो अन धन रा भंडार भरीज जावे। भज्यो है। एक औरत होवे जिकी फूड़, घर में कीं थोड़ो घणो बापरोड़ो होवे ने बो भळे जावे। पग फेरे में बो जावे, काग पड़े और कुत्ता लड़े। बीरे भळे बेकड़ बोला। हाँ, लक्ष्मी रो औरत रो रूप होवे। बस। बी रूप रे मायने होवे जण तो बेड़ा पार हो जावे, सजना अन धन रा भंडार भरी जावे, और बो पग फेरो हो जावे, नी बापरोड़ो होवे नी तो कोई जापरे। हाँ। हाँ। इर वास्ते मारे मुंडे में वचन निकलियोड़ा है के बाबा सब माया थारी है, थे ही देवणिया और थे ही लेवणिया। जण के आ ले भभूति, पहलो पोतो भभूतो होसी, नरपत शेर सिंह वीर, चौथी बहन सिणगारा जनमी, मन में राखी बड़ो धीर। धीर। भभूति रा बणिया भभूता सिद्ध, धणी रो चार कूंट में है नाम। भभूति हूँ प्रगटेला और भभूति है जिकी कलयुग रे मायने बतेला और भभूति रे नाम रा जय जयकारा होवेला, सोलंकी परिवार में अजर और अमर वेला। नाम होवेला। ए वचन होवेला, सोलंकी रे मायने तो सिद्धि पुरुष रो अवतार होवेला, पितृभूमि नहीं होवेला, होवेला तो सिद्ध सोलंकी रो ही अवतार होवेला। और पीढ़ी पीढ़ी रे मायने सिद्धि पुरुषां रो नाम है जको अजर और अमर होवेला। अमर होवेला। ए नखत बना भभूता सिद्ध रे चौथी पीढ़ी रे मायने पड़पोता है। हाँ। और लियो चांदनी चौदस आई किसी? आ भादवे री अनंत भगवान आली आ चांदनी चौदस तो हर महीने में दो आवे, एक तो अंधारी, एक चांदनी, लेकिन बड़ी चौदस है जिकी अनंत भगवान रो दिन है, बा चौदस सब हूँ बड़ी है। आ हमें भादवा आली आवे। आगे आवे जकी। हाँ, अनंत भगवान रो व्रत कुण कुण करे? अनंत भगवान रो, अनंत भगवान रो व्रत कुण कुण करे? हाथ ऊपर करिए देखो नी। वो करना कहीं होता। अनंत भगवान रो व्रत। ए लारे बना, दिरावर सिंह कहे के व्रत करी तन दूसरो दिन देखे कोनी, भूख है न होवे कोनी। हाँ। अनंत भगवान रो दिन बहुत पवित्र है मनुष्य रे वास्ते, आदमी रे। अनंत भगवान रो व्रत करनो चाहिए। 14 व्रत होवे, फिर बाद में वो उद्यापन होवे। आदमी रो होणो जरूरी है, धर्म है, हिंदू सनातन ने माने। बणे, कहो, कहो, महाराज ग्यारस व्रत कर लो, महाराज के हूँ ग्यारस कर लो, बारस हूँ तो उगती देखूं कोनी। क्यों मां भूख है कोनी, इस वास्ते म्हारे आंखें मूंगे हो जाए भाई। बोलो सच्चे दरबार की जय हो। जय हो। और भैया भभूति ढाणी में बणायो, पाछा आओ तो बाबे रे काने सेवा जल आली लियो। और मादल सिंह जी जावे भभूति ले ढाणी में भोळा और पाछा आवता जल सेवा लावे जी तो बाबे री तो माया बठूं आलोप होगी। रावळिया रमता रे हूना पड़ा भभूत, खाली धूणो पड़ियो, खड़ो पड़िया, चीपटा पड़िया, आसन पड़िया, लेकिन सनो बाबे री माया तो बठूं आलोप होगी। आलोप होगी। बिण टेम रे मायने देखो, बी भभूति री पत कुण राखे? भगवान द्वारका रा नाथ। हाँ। द्वारका रो नाथ है जको बड़ो दयालु है। द्वारका रो नाथ पीपे जी महाराज ने मिलियो जणा आज द्वारका रे मायने पीपा खाड़ी होगी है भक्तों। हाँ। और बाकी नगरी बसे जमीन ऊपर, लेकिन द्वारकापुरी है जिकी समुद्र रे बिचाले। हाँ। और आ कृपा गुरु विश्वकर्मा जी महाराज जी भगवान री हुई। हाँ। जद भगवान कृष्ण ने आ द्वारकापुरी बसाई। बणाई और भगवान द्वारकानाथ रो स्थान बणियो, जद आज लोग पैदल यात्रा जावे, जद के पीपा जी महाराज ने भजिया और पीपा खाड़ी द्वारका रे मायने होई। बाबा रामदेव जी महाराज रा पिताजी अजमाल जी महाराज ने भगवान द्वारका रा नाथ तूठिया। 12 साल बाद में द्वारका रो नाथ इच्छा पूर्ति करी ने बाबा रामदेव जी महाराज रे रूप रे मायने अवतार होयो है। जद के रुणिचो है मथुरा काशी, नव खंडां रो नाथ बिराजे उठे द्वारका रो बासी। बासी। हाँ, इयां भगवान द्वारका रो नाथ है। हाँ। तो दादो है तो बे है, भभूता सिद्ध है तो बे है, द्वारका रा नाथ है तो बे है, निर्धन नाथ बाबो है तो बे है। माया हागणी है। बस नाम एक अलग है, बाकी धाम पूजीजे मोकळा देवी थारो नाम पूजीजे अनेक, चार कूंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। एक। तो चांदनी चौदस रा भभूता सिद्ध जी महाराज रो जलम होए, विक्रम संवत 1911, भादवा सुदी अणचौदस दिन भभूता सिद्ध जी महाराज रो कांई जलम होए, कांई कवि कल्पना करे, कांई बातां बण जावे। अरे चांदनी चौदस रा हे कंवर जनमिया रे बीरा, बाजा रे सोवनिया जद। अरे सोने री कटारी जनानो, अरे मोटियो रे बीरा, अरे कोरिया कुंडा में सिनान रे, निर्मल नीर, ओ गंगा जल जड़ो जड़ो, अरे दादा रे धणी बेगो आवे रे। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। चांदनी चौदस रा कंवर जलमिया र बाज्या सोवन थाळ। थाळ। सोने री कटारी नाळो मोड़ियो जद कोरे कुंडा सनान। सनान, निर्मल नीर गंगा जल जड़ो और दादा धणी बेगो आय। बेगो आय। वाह भाई शरण भाई। अरे बेड़ो भभूता सिद्ध जी महाराज रो अवतार होड़ो है। और निर्मल नीर गंगा जल जड़ो दादा धणी पालर पाणी पाय। पाय। और नाडियालो नीर है जको पालर है, पीवे तो मांयला पाप मिट जावे, नावे तो बारला काया कंचन हो जावे। हो जावे। भगत रो भाव साचो होणो चाहिए। होणो चाहिए। जद केवे कवि कल्पना करे के घर रे मायने नैनो टाबर बाप रे नी जणे हगळा हूं ज्यादा कोड केने लागे? इयां तो हगळा ने कोड लागे। बुआ जी ने। बुआ सा ने ज्यादा कोड लागे, बुआ सा के गुड़ बंटाऊं तो हूं बंटाऊं। हाँ। हैं? बधाई देऊं तो केनी हूं देऊं। बाळियो डोल, कांसिया थाळी बजाऊं तो हूं बजाऊं। अरे ओळ बजाऊं तो? ओळ बोर है बास, उतर देऊं तो हूं देऊं। दूसरो कुण दे? बुआ सा ने हगळा हूं ज्यादा कोड लागे। हाँ। अरे एड़ो कोई परिवार कोनी जिकर घरे मांयने बुआ सा है कोनी। ठाठ है। है ओ, ठाठ है हमें। तो बी जगह बुआ जी भर मोतिया रो थाळ, बुआ जी घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा, बांचो वेद पुराण, कुण घड़ी में बाळक जन्म लियो, इरो कांई निकळेला नाम। अब पंडित जी महाराज जी राजी होया, गणेश जी महाराज दिन घड़ी दिन भाग। हाँ, आया। हाँ, ई रावळे रे मांयने टाबर बापरियो है। हाँ। दादो राजी हुया, जूने जुगां रा टीपणा काढ़िया और देखियो भाई, आज हम बधाई आछी मिली। हाँ, राजी हुया। जण राजी हो अपणा दादे फरमावे है, शुभ घड़ी में नाम जन्म लियो और नाम भभूतो धराय। सोलंकी परिवार में अजर और अमर नाम वेला, भभूतो नाम वेला, भभूति भभूता सिद्ध प्रगट्या है। हाँ। और चार कूंट मांयने भभूति बंटेला, जिको भगत लेवेला तो काया रा कष्ट मिटेला। मिटेला। निर्धननाथ बाबे री भभूति है सिद्धि करोड़ी। हम जावां जठी या भभूति है, तोंती है, नखत बना रो आखो है। लेवे जिकर बेड़ा पार हुए। पार हो जाए। अभी जगह देखो, भर मोतिया रो थाळ बुआ जी घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा, बांचो वेद पुराण। कुण घड़ी में जन्म लियो बाई, कांई निकळेला नाम। दादो राजी हुया, शुभ घड़ी में जन्म लियो, नाम भभूतो धराय। भर मोतिया रो थाळ बुआ जी घर खाती रे जाय। अरे घड़दे नी खाती रा बेटा पींगो पालणो, सिद्ध झूले पालणे रे माय। पहली टेम रे मायने रावळे रे मायने पालणो होतो नी, जिको शीशम री लकड़ी रो ही हो, और आज भी है, मर्यादा रा है जठे। पण अण कळजुग रे मांयने एक रेडीमेड पादणो वापरोड़ो है भलो। स्टील आलो जरूरत होवे जण पादरो कर ले, नहीं भेळो कर परो और ऊंचो टंगा दे। रेडीमेड? हाँ। शीशम री लकड़ी रो पालणो घड़ावे सिद्धां रे वाते। तो कारीगरां घरे जावे, भर मोतियां रो थाळ भुआजी घर खाती रे जाय, घड़ देणी खाती रा बेटा पींगो पालणो और सिद्ध झूले पालणे रे my. My. सूरज पूजा कर सिद्धों ने बधाया और मालन लाई फूल माळ, निर्मल नीर गंगा जळ जेड़ो दादा धणी वेगो आय। वेगो आय। रीति रिवाज हिंदू संस्कृति ने अनुसार भभूता सिद्ध रो नामकरण होयो, अर होवे ही है। पड़े जी महाराज 7 दिन रो, 9 दिन, 11, 21 दिन रो, नखते हो जावे, 27 दिन रो, हवा महीने रो हो जावे। हाँ। हैं? जिते ताई ब्राह्मण देवता नाम नहीं दरावे नी, जिते बाबूड़ो बाबूड़ो इज केवे। बाबूड़ो। क्यों आगे चेसिस नंबर लागोड़ा कोनी भाई जी रा। हाँ। ब्राह्मण देवता चाहे कैसे ही है, बाकी बाप पीपळो पान, बाळक रो कान, पांच नाम काढ दे, हेमलो, प्रेमलो, खेमलो, जण बीरा चेसिस नंबर लाग जाए। हाँ। ए लोग रे धर्म जी, मैं धर्म जी को बोले, मांयो बा चेसिस बोले। ओ, ओ। बा हाको करे। बे नंबर प्लेट लाग जावे नी, जण बो नाम हुवे। और जब बालक जन्मे नी, बी टेम में कोई नाम को है नी। बात री आछी लागे नी, ताळी बजा दिया बड़े भाव। बजा दो महाराज। हाँ, है कि ना? पछे हमें बे पहली नाम बड़ा शुद्ध रावता, राधेश्याम, सीताराम, घनश्याम, गोपाल, कृष्ण, ए नाम होता। हम चिंटू, मिंटू, भगोलियो, टकोलियो। हम कचौड़ी, समोसो रे नाम वापरूड़ा है हमें। भगवान रे नाम नाम होतो नी, जण एक के एक नाम हूँ सहस नाम बणे, और सहस नाम हूँ कीर्तन शुरू हो गया, नारायण नाम दरावड़ो है नी। नेमचंद जी ने हूँ जाजड़ा ने बारू वाला धन्यवाद देऊँ कि आपरे बेटे रो नाम नारायण दरायो। नारायण। नारायण, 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 नारायण करता करता कीर्तन हरू जिया घर रे मायने, काई बात करो। अजामिल ब्राह्मण होतो, दुराचारी जीव होतो, और नारायण, नारायण करतो, भगवान रा बैकुंठ आ गया। लोकां अचंभो करियो कि ई हगळा हूँ ज्यादा पाप करिया, ईरे कारणे की लास्ट में मायने एक बेटो होयो और नाम दरा जो नारायण, जो ईरे घर मायने कीर्तन हो गयो, नारायण लोटो लाई, नारायण रोटी लाई, पाणी लाई, इयां करी, बियां करी, नारायण, नारायण करता करता पाप लारला कट गया। भगवान री फरिता आई लेवण वास्ते। कहीं न कहीं कर्म करे जण होवे, कर्म करिया कटे है, बाकी करे ही कोनी, हफाई मुसड़ो जी बैठ रहे वीरो पाई। ठसु मस कोनी फेरी। वीरो कोई दोष कोनी है भक्तो। तो सगळा बड़े भाव दोनों हाथ उठा अपणा भभूता सिद्ध जी महाराज रे वास्ते जयकार लगाणी है। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। अब थाने ठा है, छोटा हूँ बड़ा होवे जण बस लीला तो हगळी होवे। 5 बरस रा होया सिद्ध राजा, माता जी गोद रमाय, और 10 बरसां रा होया सिद्ध राजा जण गेंद रमण ने जाय। 18 बरसां री उम्र आ गई, बाबे अडीके भई म्हारे कोई धूणे माथे चाढ़े। चाढ़े कोई। बाबा थारे धूणे माथे कोई दूध पेड़ा मखाणा भले ही चाढ़ो। बेटो कोई चाढ़िया? बेटो 18-20 बरसां रो गुजरात वाली गाड़ी चाढ़े, बेटा कमाए राख। ब्याज चाले, फुर्ती कर। तो केवे। हाँ। धूणे माथे केड़ो चाढ़े, लूलो, लंगड़ो, बोळो, बगनो, नी यार थोरो होवे जके ले जार के बाप जी, इन चेलो बणा लो। हाँ। बाप जी के इन चेलो बणा लो, इन लोटो भर पणो और पाणी रो हुई वही पाऊं पछे। हेवा ही उरी उल्टी हूँ करूं। दुनिया स्वार्थ री बहुत है, स्वार्थ रे अलावा कोई कोनी। 18 बरस रे भभूता सिद्ध चौकी ते धंधे लाग गया। बाबे मन में विचार करियो, ओ है कलजुग। और कलजुग रे में दुनिया चमत्कार ने नमस्कार करे। नमस्कार करे। जे अगर चमत्कार नहीं होए तो नमस्कार कोई को करे नहीं सरना। तो काई निरंजननाथ बाबो आपरी माया फैलावे है, और काई सपने रूपी रे मायने काळी नाडी आलो सपनो आवे, हाँ। और किसी प्रकार की कवि बात केवे, और काई बातां बण जावे। अरे सूता सिद्ध, अरे सुख भर री नींद भभूतो। अरे सूतो रे सुख भर री नींद। अरे सूतोड़े सिद्धां ने सपनो आवियो। सगळा बड़े भाव दोनों हाथ उठा, अपणा जयकार लगाणी। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। बोलो कलिया नाडी रे श्याम की जय हो। सूता सिद्ध सुख भरी नींद, सूतोड़े सिद्धां ने सपनो आवियो। अब सपने रो जंजाळ होयो, भगाड़ जांजर के 8 आली बेळा उठिया, रेलो करियो। माँ बोले, हाँ बेटा भभूता, बेगा घणा उठिया? बोले, माँ, मने सपनो बड़ो आछो आयो। काई देख्यो बेटा? के काळी नाडी में पीवणियो पाणी, धोरा में देखियो धामणियो घास। और धामणियो घास है नी, किसो होवे? गंठीलियो। गंठियो। गंठियो, ओ आपरी मारवाड़ मगरे धरती में। बहुत बढ़िया। और बाकी कटियो आटल 24 घंटे हरियाली रेवे इरे मायने। हाँ। चैत बरसे नी जण चैत वड़ा हो जाए, पाछो पंग जो जिते जेठ आषाढ़ सावण भादो बरसणो हरू होयर का आगोर आगोर भरी दियो। हाँ। हाँ। जद के कहो माँ, काळी नाडी मन पीवण आलो पाणी है, धोरा में देखियो हरियो घास। अरे मैं एवड़ लेपणो काळी नाडी जाऊं। कहो बेटा, कठे काळी नाडी रो नाम लियो है? आ काळी नाडी हागणी है सना। धोळे दिन रा डरता, नाम ही लेवता कोनी, आई काळी नाडी हारे छठ हातम रा देखिया। हुई ने हंचार कोनी, बाकी कठी केरी बिच्छू रो कांटो को लागे नी। हाँ। दादे री कृपा है कि बठे बिच्छू रो कांटो को लागे नी। अगर बात आछी लागे नी, बड़े भाव ताळी बजा जा। हाँ, भले। हाँ, हाँ, भले। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। बात इतनी ज है कि जितनी कळा है नी, जितो ही नाम है, और जितो ही नाम लेवे नी, बित्ती देवता री कळा बध जावे। तो छोटो सो के भभूता सिद्ध ने जिकी टेम रे मायने बरजे काळी नाडी। एवड़ ले जावता ने माँ पूछे, बेटा, केन तो हरियो घास बतायो और केन बतायो है नाडी में पाणी पाल रो? क्या बेटा, हमें सपने रो जंजाळ है, और वास्तव में सपने रो जंजाळ हुवे। आधी रात ने आवे, लाखों रुपया हाथ में के काढे, दिन उठ जेब में हाथ घाले, चूने टूपा लई है कोनी। आ है सपने री जंजाळ। और जिके सपने रा अलावा जिका रुपया बा है भगतों री खरी कमाई रा। हाँ, इर वास्ते केवे। अरे कुण जी बतायो रे थाने नाडी पाणी पाल रो, पाल रो। अरे दादा कुण जी बतायो रे हरियो घास दियो। अरे कुण जी बतायो रे थाने नाडी पाणी पाल रो। दादा कुण जी बतायो रे हरियो, अरे घास दियो। अरे उसी रे उमर में रे थोड़ो जीवनो रे दादा। अरे कुल में रे अमर धंधो। बाबूदास सिद्ध महाराज की। कुण जी बतायो पाणी पांदरो और केण बतायो हरियो घास? बाबूदास सिद्ध केयो माँ, जे अगर हाची बात बता देता मैं तो काली नाडी जावण देता कोनी। लेकिन झूठ बोलिया बीर जागा, मामोसा बतायो पाणी पादरो और सैना बतायो हरियो घास। केयो माँ, नाडी में पीवण आलो पाणी है, धोरा में हरियो घास है, और 4 महीना होरा निकली थी तो भगवान के बरसी। केयो बेटा, आ है आठा रे हात काळ पड़ता लगता। बूढ़िया कांई कहता, हटकाली। हात काळ लगता पड़ियोड़ा है, इर वास्ते जमाने रा आवे बेटा, हपना जंजाळ आवे। हाँ। ना तो नाडी माने पीवण आलो पाणी है, ना कोई धोरा में हरियो घास है। घास। कुटुंब परिवार बरजे, माताजी बरजे, सिद्धां ने देवे घणा ओळबा, बरजे शेर सिंह बीर मामोसा बरजे, सिद्धां ने देवे घणा ओळबा। अरे बरजे सिंगारा बेन बार बुधवार बीरा इवड़ मती टोरो और काली नाडी गोळ मत जाय। हे बीरा, बुधवार बार है, अर काली नाडी गोळ घातणो कोन। बबूता सिद्ध कहे, माँ हरी करे सो खरी। इर वास्ते में भगवान करे ज्यां ई होवे। नर चिती धरी रे हर चिती तत्काल। तत्काल बलि चावतो सरग ने प्रभु भेज दियो पताल। आपां रे करिया कीं कोई नी। करण आला भगवान के के म्हे करां, म्हे कोई जी ने गिरे भले करो, का कोई आफत भले कर लो। हाँ। म्हे करे नी जण कीं कोनी। कोई जी ने कजियो जीवे और करण आलो तो ऊपरलो है। भगवान, तू जंजाळ भले ले, हूँ तो हपनो ले, इयां ही करूं के हूँ। पण भाई, इयां होवे कोनी, भगवान करे ज्यां हाँ। होवे। इर वास्ते विश्वास राखणो है। कलयुग रे माने देवता रो हारो है, बाकी असली नाम परमात्मा रो है। जग में सुंदर है दो नाम, कृष्ण कहो चाहे राम। राम। ए दो नाम बड़ा मीठा, लेवे जिका रा बेड़ा पार हुए। पार हुए। तो बीजा का बबूता सिद्ध और संगी साथीड़ा एवड़ टोरे है और किसी प्रकार देखो धोरा धोरा एवड़ जावे। क्यांकि हमें कथा पूरी करणी पड़ी। म्हारे श्रवण भाई आवड़ा से न दो भजन आ रही होणा। ऐ बेळे रे मायने हगळे गावता आया है, पण वो बारू संग आलो ही हाव लेणो जरूरी है। आनी के वास्तव मायने बारू गांव रो संग लागे है, और वास्तव में नखत बना री आ कृपा है, आ दादे री कृपा है। कांई केवे देखो, अरे पीले रे परभात सिद्ध, ओ दादा एवड़ी टोरिया। अरे दादा धोरा धोरा बेया कान गिवा। सगळा ने तेड़ो मेरा। अरे अरे जुगड़ में थोड़ो भाई जीवणो रे। और इसी प्रकार बबूता सिद्ध संगळी साथीड़ा रे सागे एवड़ लेपणा काली नाड़ी जावे, एवड़ री दुआरी करावे, आछी गुडली खीर बणावे, नाटी रे पाल ऊपर बैठ पणार बड़े भाव प्रेम और भाव जीमे है। और जीम पणार बबूता सिद्ध काई देखो संगळी साथीड़ा ने केवे, बीरा, आज इता भेळा होया अर काल दिनों के काई पग उठावां रा हास निकळ गया, कीं ठा कोनी है। हाँ, तो जद बबूता सिद्ध संगळी साथीड़ा ने कबड्डी पाळे रो खेल, कबड्डी पाळे रो खेल है जिको रम गया बूढ़िया आदमी। हमें तो खाली नाम नाम रह्यो का धर्म जी रम लो कबड्डी पाळो, को रमीजे नी। आपी कोनी, हमें कलजुग रे मायने जिका कोई गांव रे मायने मर्यादा होवे ने बठी रम सके, बाकी हरेक नी। क्योंकि हमें हॉस्पिटल में होवे, डॉक्टर केवे भाई, ई बच्चे ने चिकनास नहीं पहुंचनो चाहिए, निमोनिया रो डर है। को पहुंचे डॉक्टर साहब, 35 बार फिल्टर होड़ो है। बस बे बॉडीगार्ड कठो पड़ी है। इनके माँ माखी बैठ गुडा ले बेटा के दो है रो थारे बाप ने, हमें तो को उड़े नहीं। तो हमें कबड्डी पाळे रो खेल रम गया, जिकर मारे हंसलो दूध चुंगड़ो होतो ने बे। हमें बात रह के खाली नाम ले सको, मत तो ना कह दिया ना। पाल टच को करन देला। बोलो बबूता सिद्ध महाराज की जय हो। अरे उठो रे सैना बीरा मांडो रे कबड्डी। अरे बबूतन कबड्डी रो कोट रे। अरे ना पाळा मांडिया रे बीरा। अरे खेल्या सिद्ध सैना रे। अरे रमता खेलती कंवर कोटिया रे जद दादा नैना माई बोली आयो। अरे नैना माई बोली आयो। अरे दोनों दाड़ा सो सरपो नीसर्यो रे सदा। अरे करियो बबूते रो विनाश। अरे कड़िया रे नाडी ऊपर दीजो समाधि। ए तो मत दिया दे हने दान। अरे पीढ़ी रे पीढ़ी थारे सिद्ध पुरुष जलमसी। अरे बाबे रा वचन निभाजो। अरे जलम पुत्री गाय सुणाई। अरे सुण चरण रे जोरे नार रे। अरे जन्म दियो सिद्धे सोलह री रानी ने। दादा चारणिया रो अरे के मने दास सांभळ जस गावे। दादा भगत लगी अरे कोतरिया ने मुजीरा मोकला दे। बोलो बबूता सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नगद बना की। तो इसी प्रकार बबूता सिद्ध एवड़ देर गया, चोर नाक पियो और शरीर शांत होयो, जद आज वो नाडी माथे मेळो भरीजण लाग गयो। हैं? जन्म लीनो सिद्ध सोलंकिया री ढाणी, दादे रो जन्म है सोलंकिया री ढाणी। चारणवाड़े भिड़कमल भाटिया रे घरे नानाणो होतो, छोटता का 18 बरस गया जिक दिनो चारणा रो गांव बाजण लाग गयो। जन्म लीनो सोलंकी री ढाणी रे चारण वालो बजियो गांव, जन्म पुत्री गाय सुणी सुणजो नर और नार। खेमदास कामड़ जस गावे, दादा राखी भगवे री लाज। इसी प्रकार भभूता सिंह जी महाराज जी धरती माथे अवतार लियो है और दादे रे चौथी पीढ़ी रे मायने वो नखत बना रो अवतार है। तो बड़े भाव सूं दोनों हाथ उठाओ, बड़े भाव जयकार लगाओ, बोलो श्री श्री नखत बना की, बोलो चारण वाले रे श्याम की, श्याम की, बोलो बारू संघ की, की।